नारी, एक धर दिया हरि पर ध्यान, एक ममता मारी। एड़ो मन ने बस में कीनो, घरे तो नहीं जावणो। राजपाट सब त्यागन कर दिया। तत्व ज्ञान दोयां रे, किने किने? राजा जनक रे और राजा भरतरी रे। तीजे नंबर में तुलसीदास जी रे, तुलसीदास जी थोड़ो मोड़ो जाओ तो। गुरु गोरखनाथ महाराज पुकारे हेला, तुम सुनो भरत पंवार गुरु का चेला। मैं धर दूं सिर पर हाथ प्रेम का रेला, एक तत्व ज्ञान का पकड़ जोग का गेला। झेलिए भरत पंवार गुरु सा री आज्ञा, धिन धिन हो मेरा भाग गुरु ऐसा जागा। एड़ा भाग्य कठे जो गुरु महाराज हेलो कर शिष्य बणावे। आज थोरा कने को लारे फिरे चादर दीनोड़े, महाराज आगे के दौड़े। यो काम दे हो री चादर तो मोटा तो नहीं गमो। टेम कोन के। हाँ तो सर को टेम कोन। क्यों टेम कोन, कटाड़ू जे कहीं घा करो। कोई घा तो करो, कोन बड़े में टेम कोन दो। तो के झेली भरत पंवार गुरु सा री आज्ञा, धिन धिन हो मेरा भाग गुरु ऐसा जागा। तुम जाओ महल के मोय जगा लाओ फेरी, ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। हे राजा, थारी रोणी है जो पिंगला, उने माँ के उने हाथ री भिक्षा लावणी पड़ी। कबूल है तने? के हाँ है। देखे, पछे पलट जावे न कठे। क्यों नारी रो हठ घणो होया करे, जोग हठ, तिरिया हठ, नारी हठ, राज हठ, ये हठ है। हठ कीना पछे छोड़े कोन। तो कमी हठे कोन, हठ जोग रो हठ है। रे होना पेरो बैठा। एक भाई कोई मारे को तो सत्संग में जाओ तो एक दिन कोई निमंत्रण आया, धोती खाए पर नौक रेवाने ओंडू को। घर री धणियोणी कह्यो के डागा गायों घोना ने बोंदी कुण तोड़े? थे 12 महीने एक दिन घरे रो को। हाँ, रोज ना हूँ लारे लारे दौड़ो घोनो रे, घोना लाओ तो गायों दौड़ जाओ, गायों लाओ तो डागा दौड़ जाओ। आ रोमायण कहीं दौड़। हूँ बापू थोरे के हार गई, हाँ, थे जाओ ही दो। तो मारे संतों रो मेळो, हूँ मेळे जाऊँ, तो थे मेळे जाओ, हूँ जाऊँ बेरे। हमें आ पग दीना बरा, बेरे हम। दूजे पग उठे सड़ते ने खड़ते ने भाई जान लारों पकड़ी के बडभागण तू जा तो मती, के जा तो बस काई करो आड़ी। मोवे तो हम पे कोनी नी। थे तो सर खटे धोती फाम मानो के मारे गुरु महाराज आया, के फलाणा चेला आया। मऊँ आज वो दुख होवे इनको बात, हूँ मारे पैर में पड़ जाऊँ, जिन से उठ जाऊँ। उनके थारे के हाथ जोड़ो, इरकोणी हो तो, कठे नहीं जाऊँ। पाछे तो घरे हाल। आई घरे, घोना बकरिया बांधिया, गायां बीजे दुए, रोटे बीजे जीम हो गयो तो लगन कठे? के लगनी का मार्ग और है, लागी सोट काळजे करके, उन्हें लगन लागो कठे सत्संग में। 4 बजे रो टेम होई, खट जाए धोती खान माना 12:30 भाई। आ 5 बजे उठी, उठी, गला काटे, उठ कर बिछण भरियो। एक लकड़ी अठे घालड़ी पगों थी, एक हेरों थी घालड़ी। राली रे, जण होता है। आप खाते खाते पे ना गए, मुझे दूध और उठिया को कई बार राली आगे गोसा हेठा पड़ गया। अरे, के उधाई को रात रे घंट कणे गया। हमें उठ गया ने घट से चेला ने पीछे घणा बैठा था। चेलों कहे, महाराज, और संगत रो चोर आदमी है। निमंत्रण भेज आयो कोन चोर। जैसे संगत हुणण वालो है, संगत हुण तो बीच में जान हो जाओ, चोर है संगत। उन्हें भगवान रे घरे नौ को लेकिन आज नौ लिकड़ी पड़ी रही। हाँ, बस। हमें हैंग दौड़ी ओडो का काई करो इन्हें। इयां करो इन्हें संगत रो प्रोग्राम राखो एक बार। जाट रे होटल बुद्धि है कर। खासी तेज की। ए बोल बकरी आप खट होयो ऊबो। ऊबो न हाथ जोड़ ऊबो रे। के भाई, हमें ऊबो होयो, थारे संगत रा काई न काई भाई दई। जते भाई कह्यो के थोड़ो मैं संत कही जाऊं, संतों रो चोर। घरे जोग माया कह्यो नहीं माने तो जोधे रो काई जोर, जोधो जी नो तो। मारो जोर चलियो कोनी, जोग माया कह्यो बेरे पड़ जाई। इन कारण बाबजी होई जी। राजा भरतरी के वो मारे कन को। मैं जोग धारण कर दियो तो कर दियो बस। तो के कह्यो है भरत पंवार पिंगला नारी, मैं शब्द किसी की नहीं रखता हूँ प्यारी। हमें तो बातों को छोड़ दे, भिक्षा लियो। एक देखो हमारी शिकल भभूति धारी, मैं बन गया जोगी नाथ बड़ा ब्रह्मचारी। नहीं हूँ मैं तेरा भरतार, नहीं तू नारी, अब जाओ महल के मोय लगो मोय खारी। मैं जाऊं जंगल के मोय होय रही देरी, मारो संग जाऊं चेटी पड़ो। तू भिक्षा घाल दे, अन हूँ मारो रेवानो हो जाऊं। हाँ। एक सफल कमाई महाराज भरतरी तेरी, मैं ईश्वर रे कारण एक जोग फकीरी धारी। तो पिंगला कांई के, खड़ी पिंगला नार हाथ वा जोड़े, एक रंग महल में ऊभी लटियों तोड़े। मैं चलूं तुम्हारे साथ, मुझे मत छोड़ो, मैं धरिया हाथ पर हाथ, प्रीत मत तोड़ो। वही दिन तो राजा हाथी रे माथे बे परा तोरण बांधियो तो। हाँ, 1000 जणा बराती आया था। अने बैंड बाजा वाळा ने बीजी भीड़ पड़ती है, तो देखण वास्ते आया था, ना थे मने छोड़न जाओ। हाँ। राजा भरत के 100 बात री बात एक है, हूँ थारो भरता रहूँ। तो मैं बातां सुण सुण होगी हूँ कान से बैरी, 12 महीना सगपण रह्यो, हगाई रही जद हैंग यूं कहता कि कांई कारी पणी 6 महीना हवा को रे नु जान भाकरों पड़ जाए। तो ही मैं मोनी को। मैं बातां सुण सुण होगी हूँ कान से बैरी, मैं ईश्वर रे कारण एक जोग फकीरी धारी। सफल कमाई महाराज भरतरी तेरी, मैं ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। कह्यो हे पिंगला नार आपरो दायो, मर जाजो गोरखनाथ ज्ञान बतायो। धरियो सिर पर हाथ एक जोग पहरायो, एक धरा उजीणी रो राज उणी चोडायो। एक टुकी एक दया विचारो भरतरी मेरी, मालक रे कारण जोग फकीरी धारी। एक 12 महीना राजा तू एक भंगवा उतार दे, 12 महीना रे बाद में भले तू तो बनवास में जाए। राजा कहे, 100 रोग 99 दवा होवे, रोग एक बढ़े, दवा एक कम पड़े। हूँ 100 बात थारे घरे नहीं आऊँ पाछो। डोडी हूँ बारे पग नहीं दूँ। तो कहे, कह्यो ए भरत पंवार पिंगला नारी में, कह्यो भरत पंवार पिंगला सेती, मोय मिल गई गोरखनाथ गाल क्यों देती। एक अमरापुर के पास हमारी खेती, उठ गंगा जमुना दोनों नदियों बहती। अमरापुर के पास हमारा डेरा, गुरु गोरखनाथ महाराज उन्हीं का है लहरा। जस गावे झरना नाथ जोग का लहरी, मैं ईश्वर रे कारण जोग फकीरी धारी। बोलिए स्वर्गवासी आत्मा की जय हो।